भोजपुरी के गांठनाथपुर नगरी में एक बार फिर से आ गइल बानी। लेकिन क्यों? काहे से कि ये चुनमुनवा के एगो गाना आइल बा स्पीड में, तो चली ना एकरा ब्रेक के क्रैक कइल जाओ। चलो भाई। गाड़ी चमका के काहे चलेला भाई? कोनो पिछवाड़ा में बीमारी उमारी तो नानू धइले बा ना, मतलब कि कहीं बवासीर वसीर हो गई होई। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। यही से हम सुनले बानी कि जौना के बवासीर होला वो एक जगह ना बैठ सकेला। अरे कहना क्या चाहते हो? हे तरह गड़िया चलावत हो ई बात तो कंफर्म हो गई कि तारा बवासीर बा न तो तारा आवते लोग राह काहे छोड़े? तू कोनो पीएम सीएम हवा तो भोजपुरी के उहे नु सिंगर राइट। तो फट जाला भीड़ के साथे साथे तो तोहर गोड़वा फट जाते ना गड़िया के। बाकी एगो बात बतावा भाई कि तोहर बवासीरवा तो ठीक रहेला नु। वो तेरी के 200 के स्पीड में गाड़ी चलावेला तब तो तहर फाट के बिल झील बन गई होई ना। काहे से कि यही मोटरसाइकिल कार और के देख ली लोग कि 100 और 120 के स्पीड में तो चलावे वाला के हवा हवाई हो जाला, ओकर गणवा फाड़ के चिटरी हो जाला। आई कौना गाड़ी के बारे में बात करत तारन सो, अब इहे नु बताई। बात तो सही है। हाँ एकदम सही कहा तारू कि जब स्पीड में ब्रेक मारल जाला तो टक से ऊपर उठ जाला। बंद करो हाथ जोड़ के मैं। और ओकरा साथे साथे एगो आवाजो आवेला। बड़ा हरामी हो बेटा। अब गेस करी तो लोगिन कि आवाज कैसन आवेला। जा तोहानियो लोग एकदम उहे बाड़ा हन जगह पर पहुंच गईला। हिंदुस्तान में जब तक सनीमा है लोग चूतिया बनते रहेंगे ना। मतलब कि अगर गाड़ी स्पीड में होके अब ब्रेक जैसे ही मारब तो आवाज ना आवेला। माई रे माई जा लोग तोहनियो लोग नु चुनमुनवा के गड़िया तनी चला लो। ये बड़ी अच्छी बात कही है। हम एक दिन मांगले रहनी लेकिन हमरा के तो ना दिलस भाई, माना क दिल। गजब बेइज्जती है। ना तोहरा के ना देम। जा तोहरनी के हित दोस्त बा मांगला ना कुछ दिन खातिर गड़िया चलावे खातिर स्पीड में। मिला तानी हम अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले लाइक शेयर कमेंट कर लिया लोग। ठीक है। अगर फेसबुक पेज पर देखा तारा तो पेज के फॉलो कर लिया, आ यूट्यूब चैनल पर देखा तारा तो चैनल के सब्सक्राइब कर लिया। एकदम स्पीड में टक से। मिला तानी। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।